मुंहिंजो नालो नभ्य होटवानी आहे। मां 10 साले जो आहियां। अॼु मां तव्हांखे हिकु सिंधी आखाणी ॿुधाईंदमि। चालाक गिदड़। हिकु गिदड़ खाधे जी ॻोल्हा में सॼी राति रुलियो, पर हुनखे कुझु बि हथु कोन लॻियो। सुबुह जो जीअं ना उमेद थी करे पंहिंजे घरण ते मोटियो, तीअं हुनखे वण ते हिकु काव ॾिसण में आयो, जंहिंजे वात में लोले जो टुकुरु हुओ। गीदड़ दिलि में ख़्यालु कयो त चालाकी करे मूर्ख काव खां इहो लोले टुकुरु फुरे वठां। तंहिं करे हिन काव खे पढ़ाए चयो, तूं त ॾाढो सुहिणो आहीं, तुंहिंजा पर कहिड़ा न चमकीदार आहिनि, तूं ज़रूरु सुठो राॻ ॻाईंदो हूंदे। महिरबानी करे मूंखे तुंहिंजे राॻ जो मज़ो न वठाई। काव फूंड में भरिजी चहिरो वात खोलियो, काव काव करण लॻो। तहिड़ो वात वारो लोले जो टुकुरु अची हेठि पट ते किरियो। गीदड़ लोलो खणी खाईंदो ख़ुशि थींदो हलियो वियो। नसीहत: कूड़ी सरिया ते पचण न घुरिजे।